आयकात एक मनशान कितें केलें वॉइस मेसेज काडून एक भुरग्याक कोरोना जाला म्हूण मेसेज व्हायरल केली व्हॉट्सॅपार धाडून ताच्या फुडें वचो नाकात म्हूण मागतालो हात जोडून तीवूय फोटींग मेसेज वसल्याची तोंडां उडोवंक जायी फोडून फोटींग मेसेज घालपी मनशानो एक पावटी तोरी देवाक भियात देवाक आमची खरेंच वीट आयल्या पातकांचेर नदर लायात दुसऱ्याक मेसेज ती धाडचे आदीं सोदवो फोट बारीक चिंतून पळयात आयज काल फोटींग पण चड जालां चतुर रावन शाणे